अब बहुत हो गई, अब बोरिया बिस्तर बांधलो आ चललो निकललो, खाली करलो भोजपुरी के। काहे से कि जौना चीज से तू लोग बनल बड़लो, जौना चीज के वजह से तारा लोग के जानल जात रहा, लहसुन स्टार, प्याज स्टार, दुकान स्टार, तारा लोग के धंधा बंद होके वाला बा। जल्दी बिहार में से अब तू लोग बिहार में ना लोग बोलो, काहे से कि तारा लोग के बस के बात अब नहीं रह गई। आ काहे से कि भाई अब अच्छा गाना गावे के बारी आई तो तारा लोग के अंदर दम हिल ही नहीं खे। वीडियो के पूरा देखिए लो, जितना लोग देखा था, बहुत इंपॉर्टेंट बात होके वाला बा वीडियो में। आप वीडियो में पूरा बन रही लो, आप वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करिए लो, काहे से कि भोजपुरी ई बिहार के बात बा। हाँ भैया, बहुत दिन से हमने के इंतजार करत नहीं सन कि बिहार में ऐसा कोनो रूल आवो जौना के वजह से ई सब गंदा गाना, ई सब बकवास गाना जौन बा, डबल मीनिंग गाना बा, ई दूर हो जाओ, हट जाओ। अब फाइनली जौन बा कि उ बिल पास हो गई बा। तैजा हम दोनों तरफ से बात करे वाला बानी, ठीक बा। आ दोनों तरफ में फायदा नुकसान बतावे वाला बानी। बिहार के जौन गायक बाड़ा सन भोजपुरी के, जौन गंदा गाना गावे सन, ओकनियों के बारे में बात करे वाला बानी। आ साथ में बिहार के जे भी ई पास कइले बा उहो लोग के बारे में हम बात करे वाला बानी। तो वीडियो में बना रही लो, हई रहल ओकर कॉपी, ओरिजिनल कॉपी है, ठीक बा। हई हम लगा देबे स्क्रीन पर, तू लोग एकरा के अच्छा से पढ़ लिया लो, हई ओरिजिनल कॉपी है, ठीक बा। तो एक कॉपी के माध्यम से जौन बतावल गई बात तनी सा हम यही पर बात कर लिया जा कि सबसे पहले भोजपुरी गायक को बात कर लिया। जे भी भोजपुरी गायक बा, चाहे जे बने के चाहता, चाहे जे ऑलरेडी बनल बा, जे अश्लील ना गावेला ओकरा के तो छोड़ दो, ओकर बात हटा दो। जैसे कि बहुत लोग बा जे अश्लील के नाम से डेराला, अश्लील ना गावेला, ओकरा के छोड़ दो। लेकिन जौन अश्लीले पर बनल बड़ा सन, जौन यही पर अपन रोटी सेकत सन, ओकनी के कहे बाबू कि आज के बाद 7 मार्च के बिल पास भइल बा, ठीक बा। आज के बाद कैसे कि सब जिला में निर्देश चल गई बा, आज के बाद जो है आप लोग अश्लील 2 मीनिंग गाना गाने से बचिए, नहीं तो जाना पड़ेगा पीसने के लिए चक्की जेल में। अब तनी ऐसा बात कल जाओ यहाँ लोग के गाना गाने से बचिए। आप लोग गाना मत गाइए, ये सब भोजपुरी के खराब कर दिले बड़ा सन। बतावा हई फालतू गाना, जैसे कि अब हम का में कहीं छोड़ा तू लो दे जानता ही बालो ढेर। हाँ, अब तनी है बिहार सरकार के जे भी पास कैले बा, यहाँ लो से हम एक एगो चीज कहम कि ई ठीक भइला। हाँ, तनी ऐसा एगो और चीज तार लोग बता दी कि जे गावत उनकरो के आ जे बजा के गांव में सुनत नु, गांव में ऑर्केस्ट्रा होता तो ओइजा बजावत लो, हर जगह चाहे कोनो ओकेजन पड़ता, पार्टी पड़ता, मटकोर में बजावत लो, एथी में बजावत लो, तब बाबू लो तूहू लो सुधर जालो। जे बजावत ऊ हो आ जे गावत ऊ हो, दोनों जना जाई लो। ऐसे हर जिलवा में गइल बा, हई एकर कॉपिया हर जिला में गइल बा, ठीक बा। आ पुलिस लो एक्टिव हो गइल बा लो अब। तो अब भोजपुरी गाना केहू बजावत लौको अश्लील डबल मीनिंग वाला, केहू बजावत लौको चाहे केहू गावत लौको, पत्ता कटने वाला है, आप लोग जाने वाले हैं, ठीक है। अब बात कर लिया जाए थोड़ा सा बिहार पुलिस जो ये इनिशिएटिव ली है, इसके लिए बहुत बहुत आप लोगों का धन्यवाद कि आप लोगों ने ऐसा किया। लेकिन इसमें कुछ और करना चाहिए था, कुछ और जानते हैं क्या करना चाहिए था? सबसे बड़ा अश्लीलता का हब है इंस्टाग्राम। इंस्टाग्राम से ही उठा के जो है ये लोग गा रहे हैं, जो भी आ रहा है, जो भी बकवास चीज है। अबे गाना एगो हऊ जे पर वायरल भइल सन, पूरा एकदम होली के चाहे डालो रंग चाहे डालो पानी, हमें में कहे के नहीं चाहत वीडियो में, ठीक बा। तो उहो गाना उठाइए के गावल गई रहला, ठीक बा, इंस्टाग्राम से। तो सबसे बड़का अश्लीलता के हब बाबे इंस्टाग्राम। तो ओहू पर रोक होके चाहिए, कैसे कि ओही में सब छियल इधर कइले बड़ा सन, तो ई भोजपुरियों में उठा गावत रहसन। आ भोजपुरी के में लिखल बनू कि समाज में जौन बा कि एकर दुष्प्रभाव पड़ता, समाज में बा जौन की एकर खराब प्रभाव पड़ता, जौना के लेके जौन बा कि ए पर लगावल गइल बा। तो समाज में नु भैया जी जातिवाद गाना रंगदारियों गाना के में मेंशन करे के रहल ह, ठीक बा। खाली अश्लीलते गाना ना, जातिवाद गाना आ रंगदारियों गाना के में मैसेज डाले के चाहत लो, जौन छोटा बच्चा के में लिखल बा, जौन समाज के दुष्प्रभाव, समाज के चीज के जौन लिखल बा, एमे रंगदारियों गाना शामिल होके चाहिए। अश्लील गाना तो बड़ा ही बा, रंगदारियों गाना आ साथ में जौन बा कि जातिवाद गाना, ठीक बा। यो तीन गो कैटेगरी बा जौना के आप लोगों को ब्लॉक करना चाहिए। आप लोग एक किए हैं, धीरे धीरे सब हो जाएगा, हमको पता है। लेकिन हम आप लोगों को याद दिला रहे हैं,
जातिवाद गाना, अश्लील गाना पर तो रोक लाग गई, आ रंगदारी गाना, ई 4 गो पर अगर पूरा एकदम धम के दम कस तो साला भोजपुरी के हमनी के मिठास फिर से वापस आ जाए। फिर से हमनी के भोजपुरी के कहन कि हाँ भोजपुरी गाना लोग गर्व से सुने लगी, या भोजपुरी के नाम जोन बाकी ऑल इंडिया में होके लगी। अब बताओ हाल ही में हनी सिंह ले जाके भोजपुरी के इंटरनेशनल बेइज्जती करा दे, लोग के लागत लगा कि ना बाप रे बाप भोजपुरी के कलाकार बॉलीवुड में गाया है, लेकिन लोग के ई ना बुझा तो लगे कितना बड़का बेइज्जती जौन बाकी वो गाना से होता है। ठीक बा, तो आप लोग जो किए हैं उसके लिए बहुत बहुत आप लोगों को धन्यवाद। थोड़ा सा मेरे वीडियो से जितना लोग देखा था भाई, जितना लोग चाहता अश्लीलता के विरोध, रंगदारी के विरोध, जातिवाद के विरोध, देखो बिहार में जातिवाद के एक एगो चीज आये, जातिवाद बिहार में एक एगो चीज से फैलल आ उ गाना। बिहार में रंगदारी एक एगो चीज से फैलल जौन की बेरा रंगदार बना तरसन, घूम घूम के पकड़ा तरसन, सोशल मीडिया पर डाल तरसन, वो गाना। ठीक बा, अश्लीलता बिहार के लोग गाना सुने के नहीं के चाहत, भोजपुरी गाना सुने के नहीं के चाहत, उ अश्लील गाना। ठीक बा, तो तनी ऐसा बहस कर, लेकिन एगो चीज और बा कि बिहार पे एगो सेंसर बोर्ड आ जाए गाना के लेके एगो सेंसर बोर्ड एक ना बनियसन। ठीक बा, एने ओने से डलियसन, लेकिन पकड़ियसन, कहियो ना कहियो तो पकड़ेबे करियसन, लेकिन सेंसर बोर्ड आ जाए जब गाना पास होखे लगी नु तो इनका लोग के हालत खराब हो जाए। ठीक बा, बाकी अब तारा लोग के का विचार बा कमेंट बॉक्स में जरूर बताइए। सब पर कार्रवाई होके वाला बा, जे बजावता ओकरो पर, जे सुनता ओकरो पर। बाकी हम मिलते हैं अगला वीडियो में, अपन अपन राय कमेंट बॉक्स में जरूर दिया लो। एक खाली और बिल पास भई रहे, अमल ना भई, लेकिन ई जौन बाकी मोहर के साथे आई बा। ठीक बा, हम लगा दे पढ़ लिया। बाकी मिलते हैं अगला वीडियो में।